बाबा रामेश्वर जगत मंगल करथान आया किरे तो नाम कोन किरे अल्लाह मो नाम अछि गेंडा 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 आया किरे गेंडा किसे हातरे कोन आदरा का मौका बेस कोन कहलो मुदो मुदो आया मुदो आया माने मदर साथरे आया आया जा तो बाहर बैठ गया हमरा कि बाबा रामेश्वर जगत विजय करछन्ती तू हातरे मद धरि कि पेंडा भितर बसी तो साहस तो कम ए सॉरी आगे साथे मुगली तोर तो साहस कम न अरे टिके मधुआटा अरे मधुआटा हेले तो माने काम थिला कि जाव साथे अरे कथा कोन कि आगे बाबा रामेश्वर जब विजय करछन्ती जो ए जागाटा सफा हेले घर पार्वती विजय करियो आगे जाई कर दो ना जल्दी जल्दी कौन बोल तू ना कोनबा सादे विचार करले परिश्रम करे को अरे परिश्रम न परिश्रम करियो नहीं माने सफा करियो आ तुम सीधी आ मते सिरा परिश्रम करे को एबे बुझिबो तो अरे सादे बुझि हां मु आ से काम कर तू करू ना आ के करियो के करथो आपण जानथबे आमे जानि देऊ त तो काम तू मना करछ करिवनी कोन छली जे जो 12 वर्ष ना कलियो ता कली हां केडा बड़ लोक हेरा जानछन्ती ओडे पाइकरा सफर हो सुपर भाई आ केते बड़ लोक हो गनी आ भाई झाड़ू वाला काम मु सुबह भाई मत ना अरे दूसरा मना करछ हेले काम हबो के भगिले आपण मन तो पुणे की करछो ना आ सांजे केवल करछो का पचारे उड़ जानि न क्यों ना अब पचार जल्दी सुनो साथे कौन है रे डॉक्टर का अंडा के बिल्कुल बच्चा नहीं के जानना
के जाना तो हम सब जाने से सड़ कौन कहले सड़ डायरेक्ट क्वेश्चन तो माई पिला कहते माई पिला माने तो स्त्री କଥା कहू तो आज्ञा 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 ଭଲ ହବ ଡାକି ଦେ ତୁ ଡାକିବୁନି ମୁଁ ଡାକିନି ପିଠୁ ବଡୁ ନାଚିବ ପେଟ ବଡୁ ପାଣି ବାହାରିବ ତାହେଲେ କିଏ ଡାକିବ ଆପଣ ଜାଣିଥିବେ अरे तू तो स्त्री को डाकिले सुंदर ना हमें डाकिले सुंदर ନା ତମେ ଡାକ ମୁଁ ଡାକିବି ହଁ ଡାକ ତୁ କିଛି କହିବନି ତ କିଛି କହିବେନି ମୁଁ ଡାକିବି ଡାକ अरे डाकिବି ଯେ ହେଲେ ସ୍ତ୍ରୀର ନାଁଟା କଣ ନା ତ ଦେଖିକି ରଖିବି ନା अरे कौन है तू गोटे देखिକି ରଖିଲି ପଡ଼ିଗଲା ଯେ ଭାଇ କିଏ ନାଁଟା ଜାଣିନାହାନ୍ତି ମାନେ ତୁ ତ ସ୍ତ୍ରୀର ନାଁଟା ବି ଜାଣିନୁ ନାଇଁ ମନ ଅଛି ଟିକେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ ମୋ ସ୍ତ୍ରୀର ଅନେକ ନାଁ ଜାଣିଲେ ଅନେକ ନା ଅନେକ ନାଁ ସେଇଟା ଟିକେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ କ'ଣ ଦେଇଛି କ'ଣ ନାହିଁ अरे जल्दी बुझिकी कह जल्दी ମନେ ପଡ଼ିଗଲା ସାଦେ हां ଆଇ ମୋ ନା ଗେଣ୍ଡାକୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ନାମ ଶାମୁକା ଦେଇଛି सामुका ହଁ ହଁ हो ठीक है ମୁଁ ଡାକି ଦେବି ତ ହଁ ଡାକ ପଛରେ କିଛି କହିବନି ତ କିଛି କହିବେନି ହଉ ଠିକ ଅଛି ଡାକି ଦେବି ସାମୁକା ଆଲୋ ଏ ବଡ ସାମୁକା କଣ ହେଲା କି ରେ ଆରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀକି ତମେ କ'ଣ ଡାକୁଛ ତୁ ପରା କହିଲୁ ହେଲେ ଡାକିବା ପାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କହିବି ଘରେ ବଢ଼ିଆ ପଡ଼ିଯିବ अच्छा तो कहो ମୋ କଥା କଣ ସମାନ अरे तू କହିଲୁ ବୋଲି ମୁଁ ଡାକିଲି ନହେଲେ ମୁଁ କାଇଁ ଡାକିଥାନ୍ତି ମୁଁ ଯଦି କହିବି ତମକୁ ଘରେ ପଡ଼ିବ ବୋଲି ପଡ଼ିବ ନା କ'ଣ ହବ ହଉ ଏବେ ବୁଝିଲୁ ତ ଡାକି ଦେ ମୋ ସ୍ତ୍ରୀକି ମୁଁ ଡାକିବି ହଉ ଠିକ ଅଛି ଡାକ महाराज डाके महारुणी की महाराज डाके महारुणी की महाराज पालू नाहुनी महाराज डाके महारुणी की महाराज खंडिया छंजुनी धरी दुआसी खंडिया छंजुनी धरी दुआसी गंधर्व ललिया काली ने कुटी महाराज डाके महारुणी की प्रभु रामेश्वर विजय करी छंदी प्रभु रामेश्वर विजय करी छंदी राजदंड सभा करी ने कुटी महाराज डाके महारुणी की ए सामुका चलिया रतिया धीरा कहिला दिए छातीरे गाना गान देला रसिए छाती मोर बदक मन मोर सक छाती मोर बदक मन मोर सक तेरी रसिया ककरी हसीए ओ सागो रतिया के डटिया
ନେଇ ଆସିଛି ଝାଡୁ ପହଁରା ଏ ଜନ ସମାଜରେ ଲାଜେ ସରମେ ମରେ ଏ ଜନ ସମାଜରେ ଲାଜେ ସରମେ ମରେ ହାତୀ ଓଢ଼ଣିରେ ଆଲରେ ଯାଏ ମୋ ସାଡରା ଦିଅ हाँ रो झियो बाबा रामेश्वर देवतर मंगल करथान शांत मते एकते कॉन्वेंट केले आलो झियो मुंडा कुला थिलो तोर विदेश रे फेरिथिबा स्वामी तते डाकुला से गाड़ी के आइछि बाबा कोरे हाँ ना झियो आसीतला कोडी थीबो देख गिंडा ओरे घररी पिला नाला को वर्षा बाबू ना कोन अरे एमिति कोन सांग गिंडा आज्ञा अरे को माइक कुलो को बाड़ी लागले साउंड कोन लागले या तुमरे 12 वर्ष ला कलकत्ता जाइल ना हां कहतर कि सफा करन थिल हां आज जो अलग लागि छला सफा करे भितर गोटे माई गुथरे भितरु पड़े अच्छा लोक बट्टा बंद कर जोड़े जाकू छता गांडी बट्टा बाहर को मुंडा बट्टा भितर आ किए गोटे जाने ना नाती दे इच्छी आ बड़े बिजदार बाड़ी अच्छा अरे तुमको स्त्री को डाकी डाकी तो मन अछि तो मु डाकिली हां मु डाकिला अब के डाकी से देख आकर हे पड़ी ये आकर देखूं ये जी हां साना बाजार जियटी बोले ओटी मारा नंगा कलेटी बोले प्रेम को दूर जुआरो अब दिया न झाड़ू किरे गेंडा आगे परिष्कार होबो कि नहीं अब टिके सामने ए भल थाक शिखिछि आर किए शिखाइछि थाकटा निजे शिखिछि अभ्यास हे जाई सदा ना आ नंगा था करो ना रोई भी ठाकुर प्रभु के रामेश चंद्र जी ना सुनले जे स्वयं प्रहले के इति निजे करछि ए जगह सफलता पड़े परिबुनु ना जागा सफा करि जाय गोटे प्रश्न पचारि ए प्रश्न उत्तर देले करिवे नहले करिवे सुनो रे परमेश्वर तुम्हें जे प्रिय प्रहारी तुम्हारा तू हसफारा मन संदेह होई छी मोरा तू हसफारा हेलो मु 12 वर्ष ला बाहरी गली तुम ऊपर संदेह करछो संदेह करछि राजा सना वचन करते आलो ब्रह्मं कमली रुजलो ब्रह्मं कमली रुजत अगना अगनि श्री हरि तट कहछि सत कसी सुनी रे सभा पंडित कहछि सत तुझे ब्रह्मानंद रे तुझे ब्रह्मानंद बात्यारे अच्छी के तो नयन कर भजन ताहा सुनी व्यक्ति सब भजन कर भजन
ବାତ୍ୟାର ବିନିନୟନ ଲୋ ବାତ୍ୟାର ବିନିନୟନ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ବୋଲି ନାମଟି ଜଣ କଲିବଦନ ତାହା ଶୁଣିଲେ କି ସଭାଜନ ପ୍ରଶ୍ନ ପଚାର ଉତ୍ତର ଦେଲି ଏବେ ଛାଡ଼ି ନାଇଁ ଯଦି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନ ଦେଲୁ ଆଲୋ କିଏ ଦେଇଛି ଚୁମ୍ବନ କିଏ ଦେଇଛି ଚୁମ୍ବନ ଦିଶୁ ଅଛି ଅଙ୍ଗ ଯୌବନ ନାରୀ ରତନ ଭଲ ଲାଗିଛି କହାର ଦିନ ନାରୀ আরে কথা কুহ বড় বড় রে কথা কুহ বড় পিঠিরে দে দিও ঝাড়ু কাহারা রসনাগর পাখি হে বদর দুই খান রসনাগর আলো মরিছি শিশুরা দিলো মরিছি শিশুরা বাড়ি পাহাড়ে দেখি মুকুটি লোনারি বেটি লোকে চাহুতি কে মিটি মিটি লোনারি বেটি আরে বানর মুহস ভাবরে বানর মুহস মনে মনে করু কেতে গরব করুছু ছাড়া মুহ বলুলে তোর পঠান করুছু ছাড়া আলো রানী ঝিও বাপ ভন্ডিলো রানী ঝিও বাপ টঙ্কা নেই মতে করিলা নানি তো ভাই কেটু তো বাপা মটু মোর ঘরে অন্ধা চাটু তো বাপা মটু আরে বাবা তুমি কে পতর রে বাবা তুমি কে বেশি আবৃত্তি করাই মাতর আরে কুকুরা পছি পছি বুলু মোর আরে কুকুরা কিরে গেন্ডা আরে তুই কোন পদে বলছু সিয়ে পদে বলছু কোন চাইছে তোমার আরে জায়গা পরিষ্কার হতো কি নাই মতে কইলু কোন কইলু চালিবু ডাকিবি বে গ্রামবাস মানুষ গেন্ডা ডাকিবি সিধা পুরা পিলে বজাও কাম কেমিতি হবো চল চল यार शादी में कोई ये डाल बोलो ना क्या गोनी ये डाल कौन अब हां चलिए साहब ये गाड़ी पर हम तो कुकुर मत एमती रखे ଭଲ ନା ତୁ नाते तो अब्जा का एक बार ওই জায়গা সপন দেই পড়া नाम कॉली কই कॉली नहीं मारा কই कॉली दिसे अरे बादी का जो 12 मसाला कलिकता दिलु मते थरटे कलिकता बोलिनु हम कलिकता बोलिनु जाका सभागिनु नाले करिनु এইটা কি সত্য আলো কলিকতা তোতে ভুলেই নবি ভুলিলে কি আমরা কানা রে করে ঝলসি
ହେଲେ ଯୋଉ କଲିକତା ଯାଇଥିଲୁ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଣିଛ କାହିଁ ଦେଖିଲି? ଆଉ ସିଏ ବଙ୍ଗାଳୀ ମାଲ ଆଛା ନେଇଲ ଆଇଲା ଆସିବୁ ବାଟରେ ଜାଣିଲୁ କି କଟକ ପଡ଼ିଲା ସେଇଠୁ ଗୋଟେ ଜିନିଷଟା ଆଣିଛି ନବ ଆଲୋ କାଲି ଯାଇଥିଲି କଟକ ସେଠି ଭିଡ଼ ପ୍ରବଳ ଶସ୍ତାରେ ମିଳିଲା କଣ ତୋ ପାଇଁ ଘୋଡ଼ା ଆରେ ତମମାନେ କଣ ଏମିତି ହଉଛ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ଗେଣ୍ଡା ଖାଲି କଥା ଶୁଣୁଛୁ ନା ନାଚି ଶୁଣୁଛି ମୁଁ ତ କରି ପାର ଏଥିରେ ଖରାପ କଣ ମତେ ଓଲଟା ଶୁଭିଛି କଣ ଦେଖିବି କଣ କେତେ ବୟସରେ ହଣ୍ଡିସି ଯାଇକି ତତେ ଖାଲି ତତେ ନଜର ଆଉ ହେଲେଟା ଆଉ ଜାଣିଲା ଘୋଡ଼ାର ବାଟ ଗୋଡ଼ ହାତ ଉଠିଲା ବୁକୁ ଚାଲିବ ଜାଣିଛୁ ନା ସେଇଥିପାଇଁ ଆଜି ତୁ ଖାଲି ନାଚି ଦଉଛୁ ନାଚଟା ଅଭ୍ୟାସ ହେଇଯିବ ହେଲେ ଦେଖିନଥିଲୁ ଆହୁରି ମୁଣ୍ଡରେ କଣ୍ଟା ଲଗେଇଛି ଲାଇଟଟା ଲାଗିଛି ମୋର ନାଇଟା ଲାଇଟ ଜଳୁଛି ଜଳୁଛି ଏଟା କଣ ଲିଭିଛି ନାଇଲେ ନିଭି ଯାଇଥିଲା ଧାକ ଧାକ ହଉଛି ପରା ନାଇଲେ ନିଭି ଯାଇଥିଲା ଅଛି ମତେ ଗୋଟେ ଅମର ଜଳୁଥିଲ ଏବେ ଜଳିଲା କି ହଁ। ସେତେବେଳେ ଜଳୁ ନଥିଲା ସତେ କି କୋଉଠୁ ଆଣିଥିଲୁ 25 ବାରପୁର କେତେ ନେଇଛ 25 2500 ତମ ସବୁ 25 25 ହେଲା ଯା ଜାଗା ସଫା କରିଦେବା ହଉ ତାହେଲେ କରିଦେଉଛି